अरे जाना बने गाय के क्षेत्र में आके एहू जब बहुत बड़ कब बोझ जौन होला जिम्मेदारी आगे दे देनी आप सब हर गाना टॉप टॉप गावे के पड़ेला और उस सब चीज आप सबके बीच में पेश करे के पड़ेला तो बहुत ज्यादा जिम्मेदारी बढ़ गई। एक के साथ साथ अच्छा गावे नहीं लेकिन प्रयास करें कि हर गीत आप सबके दिल के छू जाओ। कहे एक बार या कुंदन तू सारा हार धोला या शुभ्रवस्त्रा वृदा किया पीड़ावर दंड मंडित करा या श्वेत पद्मासना कियो जयंती मंगला काली कियो जयंती मंगला काली ओ भद्र काली कपालिनी कि दुर्गा क्षमा सेवा धात्री स्वाहा स्वधा नमः। हमके बहुत कम टाइम मिलल हर चीज में, पढ़ाई से लेके संगीत सीखने वो में बहुत कम टाइम मिलल और एक के साथ साथ माता जी के भजन रही कहे बा भक्त माई के दरबार में गई बड़े दरबार लगल बा ऐसे ही सुंदर। पहला दिन गई बा भक्त पूरा सुनसान बा लेकिन जब दूसरा बार गई बा देखा था पूरा भीड़ लगल बा जागरण होता। भोजपुरी के बहुत ही सुपर स्टार गायक मोनू अलबेला जी आयल बने, तमाम हीरोइन लोग आयल बा, सिवाय कंपनी कौन रवि पांडे सर आयल बनी, तमाम कंपनी आयल बिया, तमाम लोग जुटल बा। भक्त प्रसन्न हो गए कहता कैसे एक बार जयकारा लग जाए का भैया बोल सच्चे दरबार की जय। इधर से नहीं यार माता जी की तरफ से बोल दुर्गा मैया की जय हो। क्या बात है। अरे जाना बने मैया अरे सिर क्यों ना डोले हो कि ताहिर बनबना। लगभग हम जितना मंच पे जाइला ई भजन जरूर गाइला, अच्छा लगेला और जितना भी मीडिया वाले भैया हैं सबका स्वागत है, साउंड वाले भैया का भी स्वागत है, बहुत ही प्यारा साउंड बा। ताहिर बनबना कि मैया मोरी अदली हली बसड़वा हो कि ताहिर बनबना कि जो ना बने हो मैया जो ना बने हो मैया सिहकियो ना डोले हो ताहिर बनबना कि मैया मोरे ली हली बसड़वा हो ताहिर बनबना कि मैया मोरे ली हली बसड़वा हो ताहिर बनबना जो ना बने हो मैया जो ना बने हो मैया सिखियो ना डोले ताहिर बनबना। ताहिर
बजा दीजिए थोड़ा थोड़ा बजाते रहिए धीमा धीमा। निमिया के डाढ़ मैया लावे सौभाग्य ही मौका बार बार ना आवेला और बड़ा खुशी के बात होला जब घर में पुत्र के प्राप्ति होला। और वैसे ही घर में हीरा के प्राप्ति भइल बा। हमनी के उपनयन संस्कार में उपस्थित आइल बनी जा, खुशी के बात बा। और आज बहुत कुछ लुटावल जाई का तैयारी भइल बा नु। अरे लाल ढबुलवा शोभे कि लाल के चुनरिया कि लाल लगली चुनरिया बहुत कम लोग करता, लेकिन हाँ पूजा पाठ अगर लोग कम करता नहीं तो माई और बाप के सेवा करी उहे देवी देवता बा कहे बा खोलत में पतरिया लागे खोलत में पतरिया लागे मुदतिया लागे तोरे ताहे खोलत कि मैया मोर ली हो पतरा कि ताहिर बनवाला आज हमनी के भोजपुरी में ज्यादा लोग सतैसा कहेला और उपनयन संस्कार मुंडन आज खुशी के बाद बा।